के रचना करने वाले बाबा विश्वकर्मा कहाली जी। करिला जतन मन करके पूजनिया, करिला जतन मन, करिला जतन मन करके पूजनिया। 17 सितंबर मना लीजिए। सृष्टि के रचना करने वाले बाबा विश्वकर्मा कहाली जी। सृष्टि के रचना करने वाले बाबा विश्वकर्मा कहाली जी। बाबा विश्वकर्मा बाबा विश्वकर्मा कहाली राउर कृपा जकरा पे भइल ऊ भइल विद्वान हो। ब्रह्मा जी के बारे प्रभु जी रखेला ध्यान हो। राउर कृपा जकरा पे भइल ऊ भइल विद्वान हो। ब्रह्मा जी के बारे प्रभु जी रखेला ध्यान हो। सोनवा के लंका रउआ बनवनी, सोनवा के लंका, सोनवा के लंका रउआ बनवनी। शिव जी के गाथा मना लीजिए। सृष्टि के रचना करने वाले बाबा विश्वकर्मा कहाली जी। सृष्टि के रचना करने वाले बाबा विश्वकर्मा कहाली जी। बाबा विश्वकर्मा बाबा विश्वकर्मा कहाली जी। बाबा विश्वकर्मा रउआ दुआरी सब नर नारी आके शीश झुकावेला। गावे भजनिया दीपक पूजी रउआ सरनिया में आवेला। रउआ दुआरी सब नर नारी आके शीश झुकावे।